हाय विनोद, नमस्ते। तो कैसे मजा रहो सब? उम्मीद बा भाई कि सबके बढ़िया होगी। तो चल जा आज की वीडियो में रेसिपी स्वागत बा। और जे भाई चैनल पर नया हुई सब्सक्राइब कर ली, ठीक बा, ताकि जब भी वीडियो बनाई तो आपके पास वीडियो में पहुंच जाए। हाँ तो देखो जग देव, बात ऐसा बा कि अपने सरकार के एक ठो गाना यूट्यूब पर रिलीज हो गई बा, ठीक बा। हाँ हाँ जग देव, यूट्यूब पर गाना रिलीज हो गई बा अपना सरकार के। गाना बहुत अच्छा बा, ठीक बा, बहुत बेहतरीन गाना बा। अब सुनला के बाद बुझाई कि कैसा गाना लगा था, लेकिन हम तो सुन चुकल बानी। अब रोज सब बताई जा हमारा के सुन ले बा गाना और के नहीं के सुन ले, ठीक बा। तो बात ऐसा बा कि अपने सरकार के गाना जो आवेला तो हाँ तहार का मचाइबे करला, ठीक बा। तहार का मचबे करला जौन भी गाना आवेला। और जौन कलम में जादू बानू एकदम बिजोड़ जादू बा। टुनटुन भैया गीतकार के, ठीक बा। जौन गाना लिखले बड़न टुनटुन यादव भैया, मतलब हाँ जबरदस्त गाना लिखले बड़न, ठीक बा। मतलब वैसा गाना कौन आई रहे जो गाना अभी आई बा, ठीक बा। टुनटुन यादव गाना लिखले बड़न, बहुत अच्छा गाना बा। कोरावा में सुता के शायद, हाँ कोरावा में सुता के देखते जा गाना बहुत अच्छा बा भाई, बहुत अच्छा बेहतरीन गाना बा। तो प्यार से बात दी जाओ गाना के। और जो गाना लिखले रहन पातर तिरिया या पतरी कमरिया, इसमें करके गाना बा एगो सरकार के गाना ही रहे पातर तिरिया। हाँ हाँ जगदेव पातर तिरिया गाना ही रहे, ठीक बा। तो वो कलम से लिखले बड़न टुनटुन यादव भैया, मतलब बहुत अच्छा गाना बा, ठीक बा। उनका कॉलम में इतना जादू रहेला, इतना जादू, गाना एकदम ब्लास्ट ही आवेला, ब्लास्ट। हाँ ब्लास्ट गाना आ गई बा फिर से कोराहा में सुता के। शायद परसों दिन शाम में छूटा रहे पोस्टल, ठीक बा। और हम बतले रहे वीडियो में कि गाना बहुत जल्दी आ रहा है अपने सरकार के। पटना में शूटिंग हो रहा बा अपने के सरकार के गाना। बतल रहे ना वीडियो में कि सरकार के गाना बहुत जल्दी आई और पोस्टर भी रिलीज हुई। टीजर कल शाम के रिलीज हो रही, ठीक बा। लेकिन अभी गाना आ चुका है यूट्यूब पर। तो जाइन जा प्यार से बात दी जाओ गाना के, मतलब कोरावा में सुता के। अब आगे हम क्या बताएं, गाना बहुत अच्छा बा, बेहतरीन गाना बा। गाना के इतना प्यार मोहब्बत दी जाए, इतना प्यार मोहब्बत। और हाँ सरकार बिना सरकार ना बनेला, ठीक बा। हम पहले बार कहले बनी कि सरकार के बिना कोनो ई दुनिया में काम ना हो सकेला। देख लीजा सरकार, मनीष कश्यप, अखिलेश कश्यप और अपन सरकार। तो खेसारी भैया ले सपोर्ट ले ले बड़न मनीष कश्यप की, मतलब जीते खातिर, ठीक बा। तो उससे कोनो बात नहीं है, चाहे पवन सिंह होकर, चाहे मनीष कश्यप, चाहे अखिलेश कश्यप, माने कोनो भी नेता मंत्री केहू होके अपन सरकार से परमिशन ले के, ठीक बा। और खड़ा होकर और काम करो बिहार खातिर, इतना मतलब इतना तरह की कि मतलब केहू भी वोट देवे तो हरे के, ठीक बा। मनीष कश्यप मिलल बवन अपन सरकार से, मदद मांगले बवन। पोस्टल देख रहा में जाइए वाला, मतलब ये वाला वीडियो हम देखनी तो एकदम हाँ बुझाइल के सरकार में कुछ जादू बा। और पवन सिंह भी जहाँ की सरकार से बोलने बड़ा, ठीक बा। तो भाई हमारे से सपोर्ट करी अपना सरकार के कि रोज मतलब गाना लेके आवत रह हमनी के बीचा में बेहतरीन बेहतरीन बेहतरीन। हाँ तो कोराहा में सुता के गाना बहुत अच्छा बा भाई, बेहतरीन गाना बा। जे जब इन्हें सुन ले जाए सुनी जा, प्यार मोहब्बत दी जा। और यो चैनल के एक तरफा मोहब्बत करी जा खेसारी परिवार के, रोज वीडियो बना के लेके आवत रही और अपना सरकार के बारे में बतावत रही कि गाना कैसे आवता, ठीक बा, और कब गाना आवता। हाँ देव अभी जे गाना नहीं सुन ले अपन सरकार के, जाके सुनी जा, प्यार मोहब्बत दी जा। इतना मतलब एक तरफा मोहब्बत, इतना एक तरफा कि रोज गाना लेके आवत रह। तो छुआला पलह देता मुंगला के डहर गाना आई रहे। हाँ पतर कमरिया, पतरी कमरिया, हाँ जो भी गाना होके मतलब पतरी कमरिया, पातर तिरिया, मतलब बहुत गाना आ गया पातर पातर पर, ठीक बा। तो सब गाना बेहतरीन बा, बकरी हो गाना जो बात कोरा में सुता के। अब क्या होता गाना में जाके देखी जा, प्यार मोहब्बत दी जाओ गाना के, इतना एक तरफा मोहब्बत अपनी सरकार के कि रोज गाना लेके आवत रहो सब के बीचा में भाई, ठीक बा। और ये बतावे खातिर रही कि अपने सरकार के गाना बहुत जल्दी आ रहा, बहुत जल्दी मतलब गाना आ गई बा। और फिर 2-3 दिन में बवाल होके वाला बा। हाँ जगदेव 2-3 दिन में बवाल फिर होके वाला बा। अपने सरकार के गाना एकदम जगह खाली, बिना सरकार के कुछ ना हो पाई, या सरकार के बिना सरकार ना बनी, ठीक बा। हाँ सरकार अपन आगे बढ़ने एंट्री मार चुकल मन, मतलब। तो चलता नहीं मिला फिर अगला वीडियो में लेके आए कुछ अलग अंदाज में। बाकी अपन सरकार के गाना आ चुकल बा, जाइन जा सुन जा, प्यार मोहब्बत दी जा अपने सरकार के, ठीक बा। चलता नहीं भाई, पाला की नमस्ते।